हेलो फ्रेंड्स, मैं हरपिंदर कौर, तुसीं देख रहे हो इंग्लिश विद रूप। अज मैं तुहानूं क्यों का टॉपिक करवाउण जा रही हाँ, जिस दी स्टेटमेंट है जी, डिस्क्राइब समवन यू रियली लाइक टू स्पेंड टाइम। कोई इदां दा पर्सन, समवन जिस नाल तुसीं टाइम स्पेंड करना पसंद करते हो। रियली लाइक टू स्पेंड टाइम, उहदे नाल तुहानूं पसंद है। हू दिस पर्सन इज़, वो कौन है। हाउ डिड यू नो हिम और हर, ਤੁਸੀਂ ਉਸਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਾਣਦੇ ਹੋ। ਐਂਡ ਵਟ ਡੂ ਯੂ ਯੂਜ਼ਲੀ ਡੂ ਟੂਗੈਦਰ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਟੂਗੈਦਰ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ, ਕੀ ਵਰਕ ਕਰਦੇ ਹੋ ਜਾਂ ਕੋਈ ਐਕਟੀਵਿਟੀ ਕਰਦੇ ਹੋ। ਐਂਡ ਐਕਸਪਲੇਨ ਵਾਈ ਯੂ ਲਾਈਕ ਟੂ ਸਪੈਂਡ ਟਾਈਮ ਵਿਦ ਹਿਮ ਔਰ ਹਰ, ਅਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਟਾਈਮ, ਉਸ ਪਰਸਨ ਨਾਲ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਨਾ ਕਿਉਂ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ। ਸੋ ਕੁਝ ਵੋਕੈਬ ਵਰਡਸ ਕਰਾਂਗੇ। ਫਸਟ ਵਰਡ ਹੈ ਜੀ ਐਕਸਟਰੋਵਰਟ। ਐਕਸਟਰੋਵਰਟ ਹੁੰਦਾ ਜੋ ਲਾਈਕ ਬਹੁਤ ਜਿਸ ਪਰਸਨ ਨੂੰ ਪਸੰਦ ਹੋਵੇ ਮਿਲਣਾ ਜੁਲਣਾ, ਠੀਕ ਹੈ, ਸੋਸ਼ਲਾਈਜ਼ ਕਰਨਾ ਪਸੰਦ ਹੋਵੇ। ਸੈਕਿੰਡ ਹੈ ਨਿਊਮਰਸ। ਨਿਊਮਰਸ ਹੁੰਦਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ। ਥਰਡ ਵਰਡ ਹੈ ਜੀ ਹਿਊਮਰਸ। ਹਿਊਮਰਸ ਹੁੰਦਾ ਜੋ ਫਨੀ ਹੋਵੇ, ਅਮਿਊਜ਼ਿੰਗ ਹੋਵੇ। ਐਂਡ ਨੈਕਸਟ ਫੋਰਥ ਵਰਡ ਹੈ ਜੀ ਜੂਬੀਲੈਂਟ। ਜੂਬੀਲੈਂਟ ਹੁੰਦਾ ਐਕਸਟ੍ਰੀਮਲੀ ਹੈਪੀ, ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਖੁਸ਼। ਫਿਫਥ ਵਰਡ ਹੈ ਹਾਰਮਨੀ। ਹਾਰਮਨੀ ਹੁੰਦਾ ਪੀਸ। ਸਿਕਸਥ ਰੈਟ ਰੇਸ। ਰੈਟ ਰੇਸ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਹੁੰਦਾ ਜਿਵੇਂ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਹਰੇਕ ਕਿਤੇ ਕੱਟ ਥਰੋਟ ਕੰਪੀਟੀਸ਼ਨ ਹੈ, ਹਰੇਕ ਪਰਸਨ ਚਾਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕੰਮ ਕਰੇ, ਆਪਣੀਆਂ ਡਿਮਾਂਡਸ ਨੂੰ ਕੰਪਲੀਟ ਕਰੇ, ਤਾਂ ਇੱਕ ਰੈਟ ਰੇਸ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ ਸਭ ਲੋਕਾਂ 'ਚ। ਸੈਵਨਥ ਹੈ ਸੁਪੀਰੀਅਰ। ਸੁਪੀਰੀਅਰ ਹੁੰਦਾ ਹਾਈ ਕੁਆਲਿਟੀ। ਐਂਡ ਏਟਥ ਵਰਡ ਹੈ ਪੋਜੈਸਿਵ। ਪੋਜੈਸ ਦਾ ਮੀਨਿੰਗ ਕੁਛ ਹੋਣਾ, ਟੂ ਹੈਵ ਔਰ ਓਨ ਸਮਥਿੰਗ। ਨੈਕਸਟ ਨਾਈਨਥ ਵਰਡ ਹੈ ਟਰਬਲਸਮ। ਟਰਬਲਸਮ ਹੁੰਦੀਆਂ ਪ੍ਰੋਬਲਮਸ। ਐਂਡ ਟੈਂਥ ਵਰਡ ਹੈ ਜੀ ਲੇਟਲੀ। ਲੇਟਲੀ ਹੁੰਦਾ ਕਰੰਟਲੀ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਸੋ ਇਹ ਵੋਕੈਬ ਵਰਡਸ ਆਪਾਂ ਯੂਜ਼ ਕਰਾਂਗੇ। ਸਟਾਰਟਿੰਗ ਕਰਾਂਗੇ, ਕਹਿੰਦੇ ਬੀਇੰਗ ਐਨ ਐਕਸਟਰੋਵਰਟ ਪਰਸਨ। ਕਹਿੰਦੇ ਇੱਕ ਐਕਸਟਰੋਵਰਟ ਪਰਸਨ ਆ, ਜਿਵੇਂ ਆਈ ਮੀਟ ਨਿਊਮਰਸ ਪੀਪਲ। ਸੋ ਮੈਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਮਿਲਦੀ ਹਾਂ। ਸਮ ਆਫ ਦੈਮ ਆਰ ਇੰਟਰਸਟਿੰਗ, ਉਹਨਾਂ 'ਚੋਂ ਕੁਛ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਹੁੰਦੇ ਆ। ਐਂਡ ਸਮ ਡੂ ਨਾਟ ਲੀਵ ਐਨੀ ਮਾਰਕ। ਕਈ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਬਹੁਤ ਇੰਟਰਸਟਿੰਗ ਹੁੰਦੇ ਆ ਅਤੇ ਕਈਆਂ ਦਾ ਕੋਈ ਇਫੈਕਟ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ, ਕੋਈ ਆਪਣੇ 'ਤੇ ਵੀ ਕੋਈ ਫਰਕ ਹੀ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਵੀ ਉਹਨੂੰ ਮਿਲੇ ਜਾਂ ਨਹੀਂ ਮਿਲੇ। ਦੇਅਰ ਇਜ਼ ਵਨ ਪਰਸਨ ਵਿਦ ਹੂਮ ਆਈ ਲਾਈਕ ਟੂ ਸਪੈਂਡ ਟਾਈਮ। ਸੋ ਇੱਥੇ ਇੱਕ ਪਰਸਨ ਬਾਰੇ ਦੱਸਣ ਜਾ ਰਹੀ ਹਾਂ ਜਿਸ ਨਾਲ ਮੈਨੂੰ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਨਾ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ। ਹਿਜ਼ ਨੇਮ ਇਜ਼ ਰਾਹੁਲ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਵੀ ਆਪਣੇ ਫਰੈਂਡ, ਕਜ਼ਨ, ਕਿਸੇ ਦਾ ਨੇਮ ਮੈਂਸ਼ਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਉਸਦਾ ਨੇਮ ਕਹਿੰਦੇ ਰਾਹੁਲ ਆ। ਫਸਟ ਟਾਈਮ ਆਈ ਮੈਟ ਵਿਦ ਦਿਸ ਪਰਸਨ ਇਨ ਅ ਯੋਗਾ ਐਂਡ ਮੈਡੀਟੇਸ਼ਨ ਕਲਾਸ ਦੈਟ ਆਈ ਜੁਆਇਨ ਲੇਟਲੀ। ਸੋ ਕਹਿੰਦੇ ਮੈਂ ਫਸਟ ਟਾਈਮ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯੋਗਾ ਕਲਾਸਿਸ 'ਚ ਮਿਲੇ ਸੀ, ਜੋ ਮੈਂ ਕਹਿੰਦੇ ਕਰੰਟਲੀ ਹੀ ਜੁਆਇਨ ਕੀਤੀਆਂ ਨੇ। ਵਿਦ ਦ ਪੈਸੇਜ ਆਫ ਟਾਈਮ we became true friends। ਅਸੀਂ ਕੀ ਬਣ ਗਏ, true friends ਬਣ ਗਏ। after these classes it has been quite a regular feature that we spend time together। ਸੋ ਅਸੀਂ ਇਕੱਠੇ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਦੇ ਸੀ ਕਲਾਸਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ almost every weekend। So yet another reason, ਹੋਰ another reason ਕੀ ਹੈ, why I like spending time with Rahul is the humorous character that he possesses। ਸੋ ਉਹਦਾ ਕਰੈਕਟਰ ਬਹੁਤ ਫਨੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਜੋਕ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹੋ ਵੀ ਜੋਕ ਪਾਸ ਕਰਦਾ ਹੈ। ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਵੀ ਨੈਕਸਟ ਇਸ 'ਚ ਹੋਰ ਐਡ ਕਰਾਂਗੇ, I always find him in a jubilant mood। ਸੋ ਹਮੇਸ਼ਾ jubilant mood 'ਚ ਰਹਿੰਦਾ ਹੈ in spite of the fact that he went through some troublesome experience in life। ਭਾਵੇਂ ਮਤਲਬ ਕਿ ਉਹ ਕੁਛ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ 'ਚੋਂ ਭਾਵੇਂ ਗੁਜ਼ਰ ਰਿਹਾ ਹੋਵੇ, ਕਹਿੰਦੇ ਫਿਰ ਵੀ ਉਹ ਵਧੀਆ ਮੂਡ 'ਚ ਰਹਿੰਦਾ, ਹੈਪੀ ਮੂਡ 'ਚ। he lost his only son and that too at a young age of 25। ਸੋ ਇਹਦੇ ਬਾਰੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਬੈਡ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਦੱਸੀ ਹੈ ਕਿ ਉਹਨੇ ਆਪਣਾ ਸਨ ਨੂੰ ਲੋਸਟ ਕੀਤਾ ਸੀ, ਜੋ ਕਿ ਕਹਿੰਦੇ that too at a young age of 25। so I must say he's one of the persons who has really made a positive impression on my mind and has contributed a lot in the way I have started looking at life। so ਕਹਿੰਦੇ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਪਰਸਨ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ, ਚਾਹੇ ਕੋਈ ਬੈਡ ਸਿਚੁਏਸ਼ਨ, ਆਫੁਲ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਵੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਵੀ ਉਹ ਹੈਪੀ ਰਹਿੰਦਾ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਅੰਕਲ, ਕੋਈ ਆਂਟ, ਜਿਸ ਨਾਲ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਨਾ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ, ਸੋ ਉਹ ਤੁਸੀਂ ਰਿਲੇਸ਼ਨ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੋ। ਸੋ ਦ ਰੀਜ਼ਨ ਵਾਈ ਆਈ ਲਾਈਕ ਸਪੈਂਡਿੰਗ ਟਾਈਮ ਵਿਦ ਹਿਮ ਇਜ਼ ਦ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਵਾਈਬਸ। ਸੋ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਵਾਈਬਸ ਮਿਲਦੀਆਂ ਨੇ ਦੈਟ ਆਈ ਫੀਲ ਆਊਟ ਆਫ ਹਿਮ। ਸੋ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਜਦੋਂ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਟਾਈਮ ਸਪੈਂਡ ਕਰਦੀ ਹਾਂ, ਸੋ ਮੈਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਫੀਲ ਹੁੰਦਾ, ਆਪਟੀਮਿਸਟਿਕ ਫੀਲ ਹੁੰਦਾ। ਹੀ ਇਜ਼ ਵਨ ਆਫ ਦ ਪਰਸਨਸ rather the first person in my life who has a very positive attitude towards life। ਸੋ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਪਰਸਨ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਐਟੀਟਿਊਡ ਹੈ ਲਾਈਫ ਨੂੰ ਲੈ ਕੇ, ਚਾਹੇ ਕੁਛ ਪ੍ਰੋਬਲਮਸ ਹੋਣ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸੋਲਿਊਸ਼ਨ ਫਾਈਂਡ ਕਰਕੇ ਫਿਰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਕੀ ਹੈ, ਪੋਜ਼ੀਟਿਵ ਰਹਿੰਦਾ। ਸੋ ਇਹਦੇ ਫੋਲੋਅਪਸ ਕੁਐਸਚਨ ਨੇ।
फर्स्ट क्वेश्चन है हाउ मैनी जनरेशनस यूजली लिव टुगैदर इन योर कंट्री कहते तुहाडी कंट्री च कितनियां जनरेशनस ने जिहड़ियां इकट्ठियां रहिंदे ने सो अर्लीयर देयर आर पहलां दे टाइम च आपां कह सकदे हां देयर वर 3 to 4 जनरेशनस यूज टू कीप टुगैदर इन माई कंट्री पहलां 3-4 रहिंदे सी कहंदे 3-4 जनरेशनस हाउएवर नाउअडेज ड्यू टू चेंजिस इन ट्रेंड्स एंड लाइफस्टाइल most families are nuclear आजकल nuclear हो रही ने families only 2 generation lives together at maximum after that they start to divide separate होना start कर देंगे and live in their own house सो कहते अजकल सिर्फ 2 जनरेशन इकट्ठियां रह रही क्योंकि फैमिलीज न्यूक्लियर हो रही ने सैकेंड क्वेश्चन है जी इसका इज इट इंपॉर्टेंट टू विजिट फैमिली मैंबर्स सो कहते जरूरी है उन्होंने विजिट करना फैमिली मैंबर्स उत्थे जाना सो यस कहते इट इज़ क्रूशियल टू मीट फैमिली मैंबर्स एंड शेयर योर फीलिंग्स बहुत जरूरी होंदा है भी फैमिली मैंबर्स नूं मिलना उत्थे उन्होंने विजिट करना एंड उन्होंने नाल फीलिंग्स नूं शेयर करना फैमिली मैंबर्स शैल बी इंक्लूडिड इन ऑल सैरेमनीज सारियां सैरेमनीज होने चाहिए एंड दे शैल मीट ऑन अ रेगुलर बेसिस टू अवॉइड एनी गैप्स सो गैप ना पवे उन्हां च कोई भी बॉन्डिंग स्ट्रोंग रहे हाउएवर इट इज़ डिफिकल्ट फॉर फैमिली मैंबर्स हु आर लिविंग इन अ डिफरेंट एरिया सो उन्हां लई औखा हो जाता सो विच इज़ फार अवे जो दूर रहंदे ने बट दे शैल ट्राई टू मीट एटलीस्ट वंस अ ईयर पर वो भी ट्राई कर सकते हैं कि वो 1 साल दे विच एटलीस्ट मिलन ठीक है सो थर्ड क्वेश्चन है वट आर द वैल्यूज़ ऑफ फैमिली इन योर कंट्री थोड़ी कंट्री दे विच फैमिली की मैटर करती है इन माई कंट्री the families are very traditional and they still follow all their traditional rituals बहुत ज़्यादा traditional ने rituals ਨੂੰ follow करते हैं they teach children to respect older people by touching their feet like उन्होंने ਨੂੰ ਸਿਖਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿੱਦਾਂ elders ਦੀ respect ਕਰਨੀ ਆ they are not allowed to talk to their parent in a higher tone सो उन्होंने दस्या जाता है भी तुसी हायर टोन च टॉक नहीं करना दे आर टॉट टू लिव इन अ हारमोनी विद देयर ब्रदर्स एंड सिस्टर्स एज अ पार्ट ऑफ द फैमिली सो दे आर ऑल्सो इनफॉर्म टू रिस्पैक्ट देयर टीचर उन्होंने ये भी दस्या जाता टीचर की रिस्पैक्ट करनी है दे आर एडवाइज टू बी वैल बिहेव्ड इन फ्रॉम ऑफ गेस्ट एंड ट्रीट द गेस्ट विद ग्रेट इंपॉर्टेंस सो कहते उन्होंने ये भी दस्या जाता है कि तुसी गेस्ट के नाल भी बहुत वधिया ट्रीट करना है नेक्स्ट क्वेश्चन है फोर्थ क्वेश्चन वाई इज़ फैमिली बॉन्डिंग नैसेसरी फॉर हैप्पीनेस इन लाइफ सो कहते फैमिली बॉन्डिंग क्यों जरूरी है ताकि लाइफ दे विच हैप्पीनेस रहे फैमिली बॉन्डिंग इज़ रिक्वायर्ड जरूरी है एक नैसेसिटी है स्पेशली इन टूडेज जनरेशन अजकल की जनरेशन के लिए वेयर मोस्ट ऑफ द पीपल आर लिविंग इन अ फार डिस्टेंट एरिया फ्रॉम देयर फैमिली मैंबर्स क्योंकि अजकल कहते लोग बहुत ज़्यादा दूर रह रहे हैं अपन फैमिलीज तो इन टूडेज बिजी एंड स्ट्रेस्ड लाइफ जिमें अजकल कहते लाइफ बहुत ज़्यादा बिजी है स्ट्रेस है ठीक है फैमिली बॉन्डिंग इज़ बेस्ट टू रिलीव द स्ट्रेस सो फैमिली बॉन्डिंग बहुत जरूरी है इस स्ट्रेस को खत्म करने लई मीटिंग विद योर फैमिली मैंबर्स एंड स्पेंडिंग टाइम विद दैम विल गिव यू द एनर्जी टू फाइट द वर्ल्ड सो जे तुसीं उन्हां नूं मिलदे आ तां तुहानूं एनर्जी मिलदी है तुसीं कोई भी प्रॉब्लम नूं लाइक सॉल्व कर सकते हो सोल्यूशन मिल सकता फैमिली गिव्स कॉन्फिडेंस दिंदी है फैमिली एंड स्टैंड्स एज सपोर्ट वैन एवर देयर इज़ अ समथिंग रिक्वायर्ड तो तुहानूं सपोर्ट भी करते हैं सो ये 4 क्वेश्चन तो मैं तुहानूं एलैबोरेट करते बाकी क्वेश्चनस दे मैं तुहानूं मीनिंग दस दूँगी तो तुसीं आंसर रीड कर सकते हो Do you think the support from a friend is different from the support from a family member? ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਹੈ ਜੋ support ਜੋ help ਤੁਹਾਨੂੰ friend ਤੋਂ ਮਿਲਦੀ ਹੈ ਉਹ different ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡੇ family member ਦੀ help ਨਾਲੋਂ ਸੋ ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ read ਕਰ ਲਿਓ सिक्स्थ क्वेश्चन है डू पीपल हैव टाइम फॉर दैमसेल्व्स नाउअडेज कि लोगों को अपने लिए कहते टाइम है अजकल के टाइम के विच सो इसनूं भी तुसीं आंसर नूं रीड कर लियो नैक्सट है डू यू लाइक टॉकिंग विद ओल्डर पीपल एंड वाई थोनू ओल्डर पीपल के नाल टॉक करना पसंद है तो क्यों पसंद है रीजन भी देना है क्योंकि देखो फॉलोअप्स क्वेश्चन जो एग्जामिनर पूछणगे अगर तुसीं रीजन क्लीयर नहीं करोगे तो तुहानूं वाई का क्वेश्चन जरूर पूछा जाएगा सो ऑलरेडी पहला ही तुसीं उसनूं क्लीयर कर दिओ एट्थ क्वेश्चन है एट वर्क और इन स्कूल डू यू थिंक पीपल नीड टू हैल्प ईच अदर थोनू की लगता वर्क और स्कूल दे विच लोकां नूं जरूरत हुंदी एक दूजे की हैल्प करन दी
ਨੈਕਸਟ ਕੁਐਸਚਨ ਹੈ ਵਟ ਇਜ਼ ਦ ਵੈਲਿਊ ਆਫ ਟੀਮ ਵਰਕ। ਤੇ ਟੀਮ ਵਰਕ ਦੀ ਕਹਿੰਦੇ ਕੀ ਵੈਲਿਊ ਹੈ ਤੇ ਇਹਨੂੰ ਐਕਸਪਲੇਨ ਕਰਨਾ ਹੈ। ਓਕੇ ਫਰੈਂਡਸ, ਇਹ ਸੀ ਅੱਜ ਦੀ ਕਲਾਸ। ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮੇਰੀ ਅੱਜ ਦੀ ਕਲਾਸ ਵਧੀਆ ਲੱਗੀ, ਲਾਈਕ ਤੇ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਿਓ। ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਜੀ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ। ਬਾਏ ਬਾਏ, ਟੇਕ ਕੇਅਰ।